महाराष्ट्रे माई क्रांती घडायवाळो वसंतरावजी नाईक आणि आत बेटे जको हमार राठोड परिवारेर से आप्तगण, गोत, मित्र, सगासेण, गामेर ग्रामवासी, नायक कारभारी से, आता उपस्थित हमारे भाई अरुण महाराज रेवाळ पांडुर्ना, आदरणीय अनुसयाबाई, सावित्राबाई, सगुणाबाई चंद्रपुरेवाळ, हमारे कनेर आपणे से परिचितेर, हमेशा आपणे ग्राम वस्ती माई हजर रेवाळ हमार नाथ महाराज खोडवा सावरगाव, सेन तमनेन वंदन करताणीन जे कार्यक्रमे रूपरेषेती आपण बेटे छा आता। ये गामे माईती, ये हमारे देशे माईती, हमार परिवारे माईती एक आदरणीय व्यक्ती, जेरो आदर्श वेतो तो समाजेमा, तांडेमा, कुटुंबेमा, भाईपणामा, वो हमार प्रेमी भाई प्रेमचंद शोभाजी राठोड, वो आज आपणेम छेनी। कत चलो गो, वो आपणेन केतु आव कोनी, पण आपणेम छेनी ई वात नक्की छ। अब निसर्गेर आबाळेर दन छ, ढग छ ऊपर, जर ऊपर तारा जर हुई तो ये मंडपेर आपणे उगाती आपणेन दिसायनी। या ढगा आड आलेला सूर्य पुन्हा एक वेळ दिसू शकेल रे माणसा, परी आम्हाला सोडून मातीत गेलेली माणसे ही पुन्हा कधीही दिसत नाही। ई कनाई हमनेन पुन्हा दिसायनी। हजारो लोक जन्मे, हजारो लोक मरगे, पण जेर कार्य जिवंत रे जावच, ओरे पैकी एक हमारो भाई प्रेमचंद आपणे माईती चलो गो। ओसे दुखेर माई आपण से सामिल छो करताणीन आजी एक बार तमनेन म एक मार भावनाती, प्रेरणाती तमनेन तमारो आभार मानू छू। आणि आप बोलेर छ भजन, भजन बोले सारू आणि सांभळे सारू। भजन बोले सारू हम बोलेवाळा मेले छा, सांभळे सारू याडी बेटी जनता जनार्दन से बेटे छो। गामेर सरपंच रच, तालुकान आमदार रच, जिल्हान खासदार रच, देशेन मंत्री रच, राज्येन मंत्री रच, देशेन पंतप्रधान रच, जेर जेर कार्य छ, जेर जेर कार्य जेर जगो सोईती नभाणो छ। म एक भजन बोलेवाळो मनक्या, म कोई युग पुरुष छेनी, पण ये समाजेर आशीर्वादेती म आपणे समोर बोलरो छू। तो मार बोले माईती ये समाजेन काईतरी धडा मळी चाये, ये समाजेन काई आदर्श जागृत वेई चाये। हमार तुकडोजी महाराज के, भजन करावे गाव जागृती, भजन करावे हृदय जागृती। हमार भजनेती गाम जागृत वे चाये, हमार भजने माईती हमार अंतःकरणे माई प्रेरणा जागृत वे चाये। ई धडा हमनेन शिकायवाळो गुरु रे प्रेमदेवजी महाराज, उनीरे आशीर्वादेती आपणे समोर बोलेर प्रयत्न करू छू। दुसर विनंती तमनेन, अब चळवळ चळवळ चालू हे जावच मनक्याम। चळवळ चळवळ चालू हे जावच। वन बसारो, वन वठाडो, अमुक करो, तमुक करो, ठीक छ, काई करे जो करो। मार बी म काई जास्त वेळ बोले सारू छेनी। मार बी तब्येत साथ देनी मन। योगायोगेती मन ये घर उपस्थित रेणो गरजेरो होतो। करताणी म आपणे समोर जे तम मन वेळ दियो, म फक्त एकच वेळ बोलेवाळो। बादेर माई कोनी बोलू। ये भावनाती म कार्यक्रम करू छू। सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। गुरु प्रेमदास महाराज की जय। तोन हाक मारू सगुणा मावे। तोन हाक मारू वीणावाळी मावे। पगू पडू छू, आशीर्वाद दे। आशीर्वाद दे दे। ए जल्लीवाळी माई। हो। ये हमार समाजेर प्रार्थना। ई थोडकी दी दी शब्दे माई प्रार्थना कर। तम बेटे जेन सेन वंदन कर। करू वंदन गौरी गणेन। यात बेटे जे जनता जनेन। करू नमन रे गौरी गणेन। यात बेटे जे करू वंदन माता धरतीन। मारे मा बापेरी मूर्तीन। ओ सूर्य नारायणेन। करू वंदन गौरी गणेन। प्रार्थना ओ साधु संतेन। वा भाई वा। थोर पुरुष ओ विचारवंतेन। वा, वा, वा। आता जन्मेन लाये वाळेन। हाक मारू तुरे गौरी गणेन। बोले वाळो सेवक तमारो। ई नमन कवि भीमारो। अरे रे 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 रे। करू वंदन ओ गौरी गणेन। इशे देवी देवतान, तम बेटे जे माता पितान, सेन वंदन करन आगेर विषय सामू वळा आपण। हमार घरे माईती, हमारो जिव्हाळार प्रेमी छ लोगो। आदरणीय व्यक्ती, जना तमार गाम तांडेम केनी जरी विचारे, तमनेन आठवण रिये, एखादी कुणशी तमार तांडे माई कार्यक्रम रिये, समाजेरो कार्यक्रम रिये, जना तमनेन आठवण रिये, वातेर एक व्यक्तीर गैरहजेरीच करतानी। ऊ गैरहजर मनक्या पुन्हा हमार माई गैरहजर छेनी। ऊ मनक्या पुन्हा हमार माई छेनी। भाईयो, एवढा मोठो दुःख, एवढा मोठो संकट हमारे राठोड परिवारे कोनी, हे समाजे पर संकट छ। माया तो भारी रवाड बापू, ये मायार आसू ढळेनी। वा, वा। अब धरती आसमान एक करो, चलेगी वस्तु होटो मळेनी। वा, वा। वा भाई वा, केवो प्रेम पुकार। ए रे रे रे। ये माया तो भारी रवाड बापू, ये मायार आसू ढळेनी। वा, वा। धरती आसमान एक करलो, चलेगी चीज होटो मळेनी। आहा। वा भाई वा। या रे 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 रे। आओ, कतेती आये, कत चलो गो, को काई पत्तो छेनी। पण ई माया छ, ई माया हमनेन खूब रवाड छ। ई मायार आसू कदापि ढळेनी। पण ये हमार सामुती, ये दुखी परिवारेन हमारे सामुती केणो छ। जो दिनो तो ऊ लेगो, लार सबुरीती रेणो छ। वा भाई वा। वा भाई वा। रे, रे, रे। ए मूर्ती चलेगी, कीर्ति रेगी, लार पिढी रेगी तार। वा, वा। जलमन नामकरण चलो गो, ई असल जलमेरो सार। वा भाई वा। वा भाई वा ओ। आओ, यहानो वेगो ई दुखेर परिवार। उन आज 12-13 दन वेगे। हमारेम छेनी, तमारेम छेनी, घरेम छेनी, भाईपणाम छेनी, कती छेनी, कती छेनी। आज आपण कत जमे, जे दन जमे, ओर नंतर मध्यस्थी राखेन जमे, ओर नंतर दाहवान कोई जमे, आणि ओर नंतर आज आपण शेवट जमरेचा। शेवट जमरेचा, एरे बाद आपण जम्या काई, एरे बाद जमेवाळ छेनी। आजेरो कार्यक्रम, आज वेरो तेरवीर सोहळा। आज वेरो तेरवीर सोहळा, समाज वेगो गोळा, जमो सेर मेळा। भाई आपणेती टळगो। भाई आपणेती टळगो। पाच तत्वेमा भळगो। पाच तत्वेमा भळगो। निरोप चारी वडी कळगो। निरोप चारी वडी कळगो। तारीख 7, 10 वाजेन बदवार दन चलो गो प्राण राम राम, चलो गो प्राण। राम राम, चले गो प्राण राम राम। हो, हो। मोबाईले my recording करलो, तमने सांभळेन री ई वात। भाईयो, आज वेरो तेरवीर सोहळा, तार आप्त मित्र वेगे गोळा, जमो सेर मेळा, का जमे? भाई आपणेती टळगो। भाई आपणेती टळगो। ए पाच तत्वेमा भळगो। पाच तत्वेमा भळगो। ओरो निरोप सेन कळगो। तारीख 7, 10 वाजेन बदवार दन चलो गो प्राण राम राम, चलो गो प्राण राम राम, चले गो प्राण राम राम। आओ हो हो। व आजारी र, या आजारेम दुसरो एक संकट वेगो। मार गामेर मार मामी एवढी ओर शोक करती करती, मार जमाईरो कुंहोच करती करती, बाटी खाताणीन बाटी खाती खाती प्राण त्याग दिने। हमार माईती मामी चलेगी, हमार माईती हमार भाई चलो गो। सेन खबर कळगी, से लोक जमगे। कोई कोई विचारे टाइम कनासी छ, कनासी ओर कार्य उरकायवाळ छ। टाइम 10 वाजेरी। टाइम 10 वाजेरी, आंघोळीर किदेर तयारी। ए ममता चलगी मायेरी। ममता चलगी मायेरी। आओ, टाइम 10 वाजेरी, आंघोळीर किदेर तयारी, ममता चलगी माये। ए बेटा हुबे फुटेला र। बेटा हुबे फुटेला र। गुरुजी हुबो शेजार। गुरुजी हुबो शेजार। रोव सारी परिवार। रोव सारी परिवार। दोई बेटा हुबे फुटेला र, गुरुजी शेजार, रोव परिवार, राम राम रोव परिवार। राम राम रोव परिवार, राम राम। आओ, इसे आक्रोश, आक्रोश र। आक्रोश, आक्रोश र। जत हुबे प्रत्येकेरे डोळार माई पाणी र। मार मामार बेटी भेन, हमार बहनाबाई। म आता आयेर बादेर माई, माई जर से गो, जायेर बादेर माई। एकेमेकेर झलली दे गळो, आक्रोशेरो वेगो कलोळो। आओ, आओ। म थोडीशी, थोडीशी बोलेवाळो छू। एकमेकेर गळो झलताणी आक्रोशेर कलोळो र घरेर माई। पण टाइम कोनी र, हमने ले जायेर, हमार काई विधी करेर, विधी करेर। आंघोळी किदे तयारी, दोई बेटा हुबे फुटेला र, गुरुजी शेजारा, सारी परिवार, घरेरो से परिवार आतर। अजी, ओरे आंग, शेवटेरो कराये स्नान। शेवटेरो कराये स्नान, सारी देख जन हुबे वेरे कन। वा भाई वा। पुढाकार भाई भतीजेरो। पुढाकार भाई भतीजेरो। ग्रामवासी लोकुरो। ग्रामवासी लोकुरो। सहयोग साथीदारेरो, सहयोग साथीदारेरो। आकी माई आसू भरण, छिपे चरण कसो मरण, राम राम कसो मरण। राम राम कसो मरण, राम राम। हाव। से ग्रामवासी लोकुरो सहकार्य, भाई बंद आप्त परिवार से, से आत हजर र। से आत हजर र। हमारो एकच मनक्या घरेर माई र, जे म्हणजे जयचंद भिया। भाई भाई रो जिवाळा एकच भिया हमार घरेर माई र। बाकी से लोक यात हजर र। आकी माई आसू भरण, छिपे चरण कसोई मरण। वैजनाथ राठोड उंदेर सामती हमार भजन मंडळीन 101 रुपया देम आवछ। धन्यवाद मेरे भाइयों। मुरलीधर बजरंग राठोड ओरे सामती 101 रुपया देम आवछ। तो अशा प्रकारे यातेर घटना जरसेक वर्णन कररो छू म। आकी माई आसू भरण, छिपे चरण कसोई मरण। कसो मरण वेगो आतेती ले जायेर वेगी र तयारी। ले जायेर किदे तयारी, डोली रे तेरी गर्दी भीड वेरी रे। भाई वा, भाई वा। चलेगो घरेरो करता। फेलगी समाजेम वार्ता। ए फेलगी समाजेम वार्ता। आओ। मारो फूफा बेटो, मारो फूफा वेगो बिन घोरी, सुनीता छोरी क्रोध कर रोरी, राम राम क्रोध कर। आओ, ए मेरे भाइयों, मारो फूफा वेगो बिन घोरी, मारो फूफा वेगो बिन घोरी, सुनीता छोरी क्रोध करन रोरी। सेती जास्त आक्रोश तो हमार सुनीतारो रे। ये असे प्रकारेर घटना ये घरे रात घरे समोर वेगी। आतेती, आतेती, हम आतेती ले जायेर तयारी किदे, ले जायेर तयारी। म ओ दाड़ मोबाईलेर माई फोटो काढतो, आतेर से ई काढतो। लोकून काई काई नाको, म लोक के लाग नेता हेतो काई, पुढारी हेतो काई। अरे नेता पुढारीन काई करेची भिया, ओती पर वेतो, बकळ लोकून म पाठो। तेलंगणा ताणी पाठो। जयचंद शोभाजी राठोड इने सामती 101 रुपया देम आवछ। अखिलेश विलास राठोड ओर सामती 101 रुपया देम आवछ। तम जरसेक भाऊ, मन थोडेसे घाई करेपेक्षा, हा, रोशनी बाबासाहेब आडे इने सामती। पछ आतेती लेगे, आतेती ले जायेर बादेम वतेर जे घटना हुई, वतेर जे घटना हुई, 10 वाजन 5 मिनिटेना। 10 वाज 5 मिनिटेन अग्नि दिरे भेन गुरुवार दन। भाई वा। अग्नि कुण दिनो? अरे शेवटेर अग्निदान कुण दिनो? अग्निन गणेशेर हात, हाव, अग्निन गणेशेर हात। उपस्थित काका काशीनाथ, छोडगो प्रेम साथ, राम राम प्रेम छोडो साथ, राम राम प्रेम छोडो साथ। हाव, अग्नि दिनो, अग्नि दिनो बेटा, अग्नि दिनो बेटा गणेशेरो हात। उपस्थित काका काशीनाथ, छोडगो प्रेम सत्संगत। आकी माई आसू भरती, चलेगी मूर्ती, लार मेलगो कीर्ती, लार मेलगो कीर्ती। ये हमार राठोड माईती कणाई न जावाळ। अविस्मरणीय बात करतानी चलोगो। आज ओर बादेर माई हमसे आत घर आवगे घर। आन बेटे घरेर समोर। अरे वा। आन बेटे घरेर समोर टाइम 11 पाणी दिने, पाणी हाते पर। आओ। आन बेटे घरेर समोर टाइम 11 पाणी दिने हाते पर। ओर बाद भाऊ मामा चव्हाण बोलो बोली, शेवट संध्याजली वेगो घर खाली, राम राम। वेगो घर खाली, राम राम, वेगो घर खाली, राम राम। कवटाळी वाळो। भाऊ मामा चव्हाण बोलो बोली। वेगी श्रद्धांजली, घर वेगो काली। जेर जेर घर हम चले गे, जेर जेर घर हम चले गे। म वर्णन हमारे राठोड कुळेर कररे छू। जे कुळेती, जे घराणेती मार 87 संबंध आहे। 1987 ना हमारी आता नणंद भोजाई, हमारे फुलचंद भाई, फुलचंद बिहार गरेवाळ आणि हमारे आडे गुरुजी, हमारे सुमन भाई। 87 मा सुरुवातीन कार्यक्रम आहे। जना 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 कार्यक्रम नाव, जना हमार बापूजी शोभा बापू मन देख लिदो का आवगो मारो वाक करन खेद, आवगो मारो वाक, केरी गरज छे मन करन खेद। वो जनेती, वो काळेती म ये घराणेती संबंधित छू। मार प्रेम छ, मार जिव्हाळा छ। हमार भाई बंधु चलो गो, घरदार त्याग करन चलो गो। बेटा शोभा बापू रो, याडी गुजा याडी रो। मेघावत कुळे रो, बंजाराऊ मुळे रो। वा भाई वा। कररो छू वर्णन मारे परिवारे रो, हर दे मरे दो। रे दो, रे दो रे, आधारेती आधार सेन दे दो रे। आधारेती आधार सेन। ए रे दो, रे दो रे। आज माणसाला आधाराची गरज आहे। एकमेकेर आधारेर आज गरज छ हमेन। हमारे विधवेचे अश्रू ज्याला पुसता येत नाही, अनाथ अर्भकाच्या तोंडी ज्याला घास भरवता येत नाही,